हमन पहुंच गेन बालसमुंद के आधा धूर। का बारे अब्बड़ कुदावत साइकिल, फटफटी कस दन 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 कुदावत। संगवारी हो, हमर दोस्त हवय एक झन, जे यहाँ काम करथे, ओकर बाइक देख सकथो, ये जे खड़े हे। त हमन सोचत हन कि ना ओकर बाइक के हवा ल पूरा निकाल दे, ओकर बाद जाए के टाइम वो सोचही कि हवा कहाँ गे के। संगवारी हो, नहा खोरे नीन फेर आजू तको चल चल कहात हन, मन जात नहीं कुछ। त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, आज गाड़ी के व्यवस्था नहीं है, त हमन जात हन साइकिल में बालसमुंद। साइकिल में हवा नहीं है, देख सकत हो। त साइकिल ला हमन हा हवा भरे बर कहाँ कहाँ ले जात हन, देख सकत हो आप मन हा। एक झन जग गे रहे हन, त ओकर पंप हे टूट गे रहिस हे। अब जात हन दूसरा आदमी जग, मतलब जिकर जग पंप हे, तेकर दुकान वाले घर, संगवारी तेकर घर। अब जाए के बाद पता चलही ओकर घर पंप मिलत कि नहीं मिलत ते ह। धरे लगही रे। छबरी के लगा। दे मैं धरम का गुरुजी। देख के हेलमेट तोड़ देबे। धरे लगही मोला लगथे, तो इसे लगत हे। ले, जइसे मैं धरत हूँ, जइसे धरे ला। फिर पाटल टूट जाही त हो जाही काम नहीं। चड्डा म घूमत आदमी ठंडा के दिन में रे, कुछ तो शरम करो। नहीं लगे रे, अच्छा लगान पुला ले। लगान तो जी। संगवारी हो देख सकत हो आगे वाला चक्का के ना, ओकर टोटी अच्छा नहीं है का? ये तो एकदम निजी हो। धरे बस ला लगही, धरे भर ला लगही। संगवारी हो, 5-10 मिनट के बाद भरावत भैया, काबर कि एकर टूटी टूट गे हे आगू डहार के ह, अब पीछे डहार ह थोड़ा से अच्छा कस के दबाए लगत रहिस तब होइस हे। देख सकथा एकर फुंदरुच नहीं त कति ल भराही, ये दे, बहुत मुश्किल से भराइस हे। ए टूरा कैसे लगत भरे त बता? बहुत। पूरा कारी पछी निकल गे ना। हाँ। अचानक सुगर। संगवारी हो, मोर गला बैठे हे यार, एकर सेती उतना चिल्ला चिल्ला के नहीं गोठिया सकत हूँ। खांसी सर्दी धरे एकर सेती। त संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में। निकल गेन सीधा अब हमन हा बालसमुंद, देख सकथा हमर हीरो गाड़ी ला, ये दे। जुगाड़ से चलथे हमर गाड़ी हा। लटपट म तेमा हवा अच्छा भरा हे यार। अब का बतावं तुमन ला का? अरे मोर ड्राइवर ये हरे, ये गाड़ी के, साइकिल के। बोलते। त संगवारी हो, हमन आ गेन अभी मेन सड़क के रूट म। अब देख सकथव, ये बेचारा थोड़ा थक गे, तेकर सेती मैं ह उतर गेंव। काबर एकर गोड़ हाथ पिरावत हे। गोड़ हाथ पिरावत। चड्डा म हे पूरा पर हा। त ये देसी स्टाइल है ना ये। हमर जात संगवारी हो, अब मैं कूद के चघ जात हूँ। चघाव रे। हौ। ये दद्दा बाज गे, गिर गे। संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में। अभी हमन तो कहूँ तक नहीं पहुँचे हैं ना गा। ये तो बस खैरी मोड़ आना निकले। हमन पहुँच गेन बालसमुंद के आधा धूर। का बारे अब्बड़ कुदावत साइकिल, फटफटी कस दन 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 कुदावत। का पता ये टूरा का खा का हे, तभी भारी कुदावत साइकिल। साइकिल चलात हे चबर। नहीं चलाओ, पहली बार चलावा। साइकिल चलाथे संगवारी हो, तेकर सेती मन हा, ये लड़का मतलब अब्बड़ कुदावत। कोनो बुलाए होही गा। नहीं बुलाए। ना। परान ला खा देथे आदमी मन। परान ला खावा, जान ला खावा, लेकिन बालसमुंद जाना है कभी। हाँ। जान जाए, जाए, फिर जवाई मत छूटे। हाँ, कुछ क्षण के बाद हम पहुंच जाथन बालसमुंद। हमला कतेक मिनट लगी? 10 मिनट लगी होही। 2 मिनट। 10 मिनट लगी होही संगवारी। अब 10 मिनट नहीं लगी तो मोर हिसाब से। ओ। देख सकत हो। ऐसे बाबा, कैसे गा? ओ बाबा, बोलबे नहीं करत हे। गम में गम। तो सेटिंग धोखा दे देते, ऐसे लगा। भटकत हे रद्दा में। भटकत हन साला बाबा। ये बात सुन के चलिए तार लेना गा, तार लेना। पवन के होटल जाबो। कुछ ही क्षण के बाद हम पहुंच जात हन बलवाल समूह, मतलब बाल समूह। संगवारी हो, हमन पहुंच गेन बाल समूह, देख सकथा। तो संगवारी हो, मजा छोड़ल जात, काका देख छोड़ी हुई जानी। ऐसे हाल देख सकथा। और मैं सिर्फ बाल समूह ला दिखा चुके हूँ यार, काला दिखावा। बहुत दे पवन के होटल है, पवन के होटल ला तको दिखा चुके हैं, बटर वाला भैया मन बैठे हैं। और गन्ना वाला तको मेरा नवा ठेला लगा दे, कैसे लगथे। तुम्हारे संग तो भाई, तुम्हारे ले रे। यार ना तोरे दिन आए घुमाए के। तोर दिन आएगा, पूरा कारी पछीना निकल गई। बस वहाँ हम देख हमला। पूरा कारी पछीना निकल के कैसे लगा था? कैसे लगा था अतका दूर अकेला साइकिल ला चलाए के बाद तोला? अफरासी लगा। कतेक अफरासी लगा था? बिकट। चलाए नहीं हों ना, आज चलात हूँ। बड़ दिन बाद चलाए हे ना। हाँ। अभी नहीं जिया ना वहाँ। 2-3 साल हो गए। हो ना, सोए टाइम में काकर कन पिराही। हाँ। संगवारी हो, का फोन आ गए हे। काकर काकर फोन आ गए। तो सैलून में काम थोड़े। संगवारी हो, हमन बालसमुंद पहुँच गए हैं। आप पानी पहुँच पियावा था। अच्छा, बरी। हाँ, ये बेर पानी पहुँच पियो, काबर के कारी पछरी निकल गए लड़का के। कैसे गाइस? देखबे मैं। पानी पहुँच दे भाई। ठीक है ना? दो ठीक, पिला। नॉर्मल है। उधर छपरी। हाँ। चालू कर। हो गया। तो संगवारी हो, अभी हमन मतलब माइक के वो का कहिथे, वॉइस इनहेंस ला चालू करे हन। काबर ओतका टाइम ना हमर ना बैकग्राउंड के आवाज ला ज्यादा नहीं होत रहिस। अभी कैसे आवत हमन पता नहीं है, जब वीडियो देखे के बाद पता चलही। तो हमन तेती बर घूमे जाथन संगवारी हो, देखो ये भी। तेती देख, ओती कहाँ जाबो? ओती नहीं जर रे, मोर मात बात ला बोल। चला ना। देखा मोर मोबाइल ले, वो दिहा ला। संगवारी हो, नहा खोरे नीन, फिर आजू तको चल चल कहात हन, मन जात नहीं, कुछ काम नहीं, जब कुछ हमन आ रहे हैं, काबर, टूरा का का करी, फोटो वोटो कॉपी करवाइस, देख सकत हाथ में पकड़े अभी भी ओला। अब घर चल कहात हन, ओकर सेटिंग के फोन आए, तेकर सेती वो ह आदमी है, वह रुक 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 कहात है। चल ना, मजाक मत करना, चल। दीपचंद के कहा गाड़ी वाला है, नरेंद्र की गाड़ी खड़े, चल कुछ निकाल देते हैं। संगवारी हो, हमर दोस्त हवय एक झन, जे यहाँ काम करथे, ओकर बाइक देख सकत हो, जे खड़े हे। त हमन सोचत हन कि ना, ओकर बाइक के हवा ल पूरा निकाल दे, त ओकर बाद जाए टाइम वो सोची कि हवा कहाँ गे के। चलो, अरे आगू चक्कर निकाल पूरा रे, पीछू के मत निकाल, आगू के निकाल। हैं? आगू के, अरे? पाछू के करबो। पाछू के काबर? अरे आगू के निकाल छबरी। हेलो। संगवारी हो, देख सकत हव यार, गाड़ी के हवा निकालत हन चुपचाप। का बता? अब कहाँ गए रे, कैसे निकलत रे? का बता? संगवारी हो, आज गारी खाना है। अब गारी दिही तेला जानत हव। संगवारी हो, आज तो फुल गारी खाबो। हमर का कहिथे, प्रैंक करत हन ते भारी महंगा पड़ही। अरे कम कम रे, कम कर रे, सब नहीं कम कर रे। आवाज नहीं जाना चाहिए, आवाज नहीं जाना चाहिए। नहीं, आवाज नहीं जाना चाहिए। ओकर ये तक। कहाँ गए? अरे आवाज कम कर रे छपरी। अरे कम कर रे, कम कर। संगवारी हो, आगू चक्कर निकल गए। पाछू से बस भाई गे, भाई गे, भाई गे। बस। तो संगवारी हो, हमन निकाल रहे ओकर गाड़ी के चक्का है, तो ओकर नलकी उहू ल नहीं छोड़न, उहू ल लेगबो। अब वो जब काम लाही ना, तब पता चलही कि ना। लगा दे, लगा दे ब्लूटूथ ला। ये ब्लूटूथ लगा दे। तो संगवारी हो, अब हम तो जान नहीं हो टूरा कतका टाइम आही तेला, अब जाके टाइम पता चलही कि। त संगवारी हो, हमन आ गेन घर, मतलब घर जाथन का। हमन पहुँचे हन अभी हमर गांव के नाला के पास, देख सकत हो यहाँ पास। तो आ जाके टाइम अपन ला फिर दिखाया। त संगवारी हो, अउ मिलथन अपन नेक्स्ट व्लॉग में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।